de los guatos? Yo. Déjate ahí. Mami, por lío, esto es un barril legal, ¿eh, chico? Mi hijo, le maté el pelo. ¿Sanú, Lele? ¿Sanú? ¿Y el Lele? ¿Qué pasa? ¿Nani, hasta con mi pipe? ¿Nani? ¿Nani, el pipe? Eddie, ¿cómo me da tía? ¿Te lo llevo? ¿Me ha me da ¿Por qué? ¿Nani, el me llama? ¿Por qué? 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 ¿Por ਤੁਸੀਂ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਹੋ ਮਮੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਜਾ ਰਹੀ ਕਾ ਜਾ ਕਿੰਨੀ ਨੰਨਰ ਮੈਂ ਚੱਲ ਜਾ ਲੈ ਜਾ ਕੰਮ ਬੋਲਣਾ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਬੋਲ ਬੋਲ ਰਹੀ ये इतने बड़े बड़े आ जाएंगे तेरे पास आने समझेगी तेरे में पानी पी लिया ਨਹੀਂ ਉਹ ਤਾਂ ਮਾਸੇ ਮਿਲਾ ਆਇਓ ਸਭ ਸਭ ਕੋ ਵੱਢ ਦੇ ਮੁਰਸ਼ਾ ਇਹ ਲਵਾਰੇ ਚਲੀ
छोटी है अभी। किसकी मारी ना कॉलेज ना मार तो खड़ी है और क्या खड़ी दिखा कैसी है मैं नुबारी जब मैं जा रहा हूँ जा ट्रैकर निकला जब उनकी खड़ी थी यानी अब तक तो लाल बॉल किसकी लाल बॉल किसकी हो कपिल की गिर जाएगी पीछे से देखी देखो हिल पटरी टंगो पर हम बेटा बस एक बार मदरा इनके मौजूद है फोन कर लो एक बार फोन आया था
गई मार ली देख देख दे। जिम गई कहीं भी जल्दी कर दो ध्यान रखे तू अब फेंक दे फेंक सारे को और कट्ठा तुम कटे से घूमने तेरा बड़ा जी करा है। अच्छा।